रेडियो ते गीत ॿुधी हू गुनगुनाइण लॻंदो आहे, नचण लॻंदो आहे। पन्नो ऐं पेंसिल खणी पंहिंजे हिसाब सां आड़ियूं टेड़ियूं लकीरूं खीचे हू चित्रकारी कंदो आहे। अजीब अजीब पोशाकूं पाए बाल लीलाऊं कंदो आहे ऐं जंहिंखे सुठा माइट मास्तर ऐं गुणवान उस्ताद मिलनि ऐं संदसि हौसला अफ़ज़ाई कनि त वॾे हूंदे हू ज़रूरु हिकु सुठो कलाकार बणिजी सघंदो आहे। पर अफ़सोस असां सिंधियुनि में कला ॾांहुं झुकाव आहे ई कोन। असां सिंधी पंहिंजे ॿारनि खे सिर्फ़ु वापार धंधे में लॻाए छॾियूं ऐं नंढे हूंदे खां ई उन्हनि खे बिज़नेस में इन्वॉल्व करे छॾियूं, जंहिंजे करे उन्हनि जो कला में रुझाव ऐं अभ्यास वधी नथो सघे। असां सिंधी पंहिंजे ॿारनि खे ख़ाली हिकिड़ी इमेज उन्हनि जे मन ते विहारण था चाहियूं त असां लाइ पैसो ई सभु कुझु आहे। असां सिंधियुनि अस्पताल धर्मशालाऊं त घणेई ठाहिरायूं, पर संगीत लाइ या नृत्य लाइ का अकेडमी या तालीम केंद्र कोन खोलियो आहे। कंहिं कलाकार खे माली मदद ॾेई उनखे अॻियां वधण में कंहिं बि मदद अॼु ताईं कान कई आहे। इन करे असांजी सिंधी ॿोली, सिंधी साहित्य, सिंधी संस्कृति पुठियां थींदी थी वञे। सिंधियुनि खे सम्झणु खपे त अञा बि वक़्तु वियो कान आहे जे असांखे पंहिंजी नौजवान टहीअ खे पंहिंजी विरासत, पंहिंजी संस्कृति, पंहिंजी साहित्य, पंहिंजी सभ्यता ऐं पंहिंजो सभु कुझु विरासत में ॾियणो आहे त असांखे उन्हनि खे कला में अॻियां वधाइण लाइ उन्हनि जी हौसला अफ़ज़ाई करणु खपे ऐं हर तरह सां जेतिरी मदद असां उन्हनि जी करे सघूं उहो करणु खपे। त पक ई पक वॾे हूंदे असांजा सिंधी कंहिं बि ॻाल्हि में पुठिते न हटंदा ऐं सुठी में सुठा कलाकार बणिजी अॻिते ईंदा। त तव्हांजे साम्हूं पेश आहे आदिपुर जी नंढड़ी नींगरी कृषा महेश खिलवाणी, जेकी तव्हांजे साम्हूं अलॻि अलॻि नृत्य पेश कंदी त जीअं हू नृत्य जे क्षेत्र में अॻियां वधी सघे ऐं संदसि हौसला अफ़ज़ाई थी सघे। महिरबानी। अलहजे छा मेरा जिया, अलहजे कैसा राजिया, अलहजे छा मेरा जिया, अलहजे कैसा राजिया। कोई राजा को फकीर बाजी गरजी बाजिया, कोई राजा को फकीर बाजी गरजी बाजिया। अलहजे छा मेरा जिया, अलहजे कैसा राजिया, अलहजे छा मेरा जिया, अलहजे कैसा राजिया। कख दई कंगाल करे, लख दई थोलाल करे, के कख दई कंगाल करे। डोह असांजा की न ॾिसे शल पंहिंजी महर करे, डोह असांजा की न ॾिसे शल पंहिंजी महर करे। अलहजे छा मेरा जिया, अलहजे कैसा राजिया, अलहजे छा मेरा जिया, अलहजे कैसा राजिया। छड़ कर निवड़त जरे जरे, तौबा करे तकबर छड़ कर निवड़त जरे जरे। कहलाए थो कूड़ करी वेंदे खाली हथड़ा करे। अलहजे छा मेरा जिया, अलहजे कैसा राजिया, अलहजे छा मेरा जिया, अलहजे कैसा राजिया। पीर पैगंबर के ही विया वेंदो हर को सफ़र करे, पीर पैगंबर के ही विया वेंदो हर को सफ़र करे। हाकिम हुक्म हलाए विया विया ज़ालिम ज़ुल्म करे। अलहजे छा मेरा जिया, अलहजे कैसा राजिया।
कंहिंखां की न डरे टकंदो रहो हरदम उन खां जो कंहिंखां की न डरे यारी रख रांझणो हसां जो दम दम कदर करे अलाए जे छा मेरा ज़िया अलाए जे कैसा राज़िया अलाए जे छा मेरा ज़िया अलाए जे कैसा राज़िया कोई राजा को फकीर बाज़ीगर जी बाज़िया कोई राजा को फकीर बाज़ीगर जी बाज़िया अलाए जे छा मेरा ज़िया अलाए जे कैसा राज़िया अलाए जे कैसा राज़िया अलाए जे कैसा राज़िया। माइटनि खे निमाणी वेनती आहे त हिन नंढी नींदर कृष्णा वांगुरु तव्हां बि पंहिंजे ॿारनि जी हौसला अफ़ज़ाई कयो ऐं उन्हनि खे जंहिं कला में रुझाव आहे उन्हनि खे उन में अॻियां वधण में मदद कयो। त अचो ॾिसूं कृष्णा जो अॻिलो नृत्य। वाली हिन सिंध ते का अहिड़ी वराण वरे जो सुखिया डुबरा पाण में भाकुर विझूं भरे ही कायम रहे क़यामत ताईं मोहबत कॾ न मरे पंजल थियूं न परे जेसीं जेरा आहियूं जान में। खुश रूह थी आज थे कर कर आवन टोलनिया मैं तना तू घोलनिया के कालिया के कमलिया के मुर्तल कुत्ते मोलनिया मैं तना तू घोलनिया आके हमल साईं सुए बाग सजणदा जिते तोते बोलन बोलनिया मैं तना तू घोलनी मुझो छलड़ो पानी में भेनर मुझो छलड़ो पानी में तेरी प्यो खुआ में एड़ी खुआ जे नार में एड़ी नार जे निसर में एड़ी लोडन माथी लुड्योड़ी पावली अला मुझे मारो न मुकी अपधार मंझा पावली पावली रे अला मुझे मारो न मुकी अपधार मंझा पावली असी लुलुर पेरू पटेरो खाऊं सुगदासी असां लाइ आहे किरंग साऊं कॾहिं लप लसीअ ते गुज़ारो कंदा हूं लटा सादा सीधा करे पट पायूं नकी सोन ते सी पूरा मटा सोहणा माण्हू प्यारा माण्हू ॿिया बि हज़ार सिंधी माण्हू पधरा लखन में सोहणा माण्हू प्यारा माण्हू ॿिया बि हज़ार सिंधी माण्हू पधरा लखन में सोहणा माण्हू प्यारा माण्हू लुड़ मंझा लुड़ंदी अची हो तारन मां तरंदी अची सिंधी अबाणी बोली मिठड़ी अबाणी बोली सिंधी अबाणी बोली मिठड़ी अबाणी बोली लौंग फोटा थाली में आऊं खयो पई अचां लौंग फोटा थाली में आऊं खयो पई अचां लाडल मुंहिंजे अॻ में आऊं नचंदी अचां सुहिणल मुंहिंजे अॻ में आऊं नचंदी अचां जिए मुंहिंजी सिंध माता घोरिया पंहिंजी जिंद पंहिंजे अबाणे वतन तां पत्ती गुल मेहंदी पीरे गुल मेहंदी पत्ती गुल मेहंदी पीरे गुल मेहंदी हाय लाली लबन ते लायोड़ी मुंहिंजो कारूं धरती कांगुल में मुंहिंजी अंगण बारो छो आयोड़ी लुडे पियो अंबने जे बागन मंझ लुडे पियो लीमन जी लामुन मंझ लॻो वञे जो ओ राणा तुखे लॻो वञे जो पत्ती गुल मेहंदी पीरे गुल मेहंदी लॻो वञे जो ओ राणा तुखे लॻो वञे जो सदा शहर सिंध जे निज़ारनि ते लिखबो मेहराण जे मौजुनि किनारनि ते लिखबो पटके अजरक टोपीअ वारनि ते लिखबो हारनि मज़दूरनि मोचारनि ते लिखबो होशू हेमू दोदे पारनि ते लिखबो मुंहनि जे दड़े जे आसारनि ते लिखबो जंहिंजो प्यारा सिंध सां तन प्यारनि ते लिखबो ओ दीदार देस वारनि
दुलारनि ते लिखबो, दीदार देस वारनि दुलारनि ते लिखबो। सिंध मुंहुं जी अमा सूह तो ही जिया मथा छा लिखी, छा लिखा, छा लिखी, छा लिखा। उम्मीद आहे त तव्हांखे कृष्णा जो ही लोकगीत बेहद पसंदि आयो हूंदो। तव्हां संदसि ही लोकगीत ॿुधी झूमिया हूंदा, नचिया हूंदा ऐं तव्हांजे अंदर में आनंद आयो हूंदो। त अचो ॾिसूं हाणे कृष्णा जो ॿियो नृत्य। नेक निमाणी सुहिणी सियाणी, नेक निमाणी सुहिणी सियाणी, अमा बाबा जी मासकी लदी न्याणी, अमा बाबा जी मासकी लदी न्याणी। मां सिंध्याणी, मां सिंध्याणी, मां सिंध्याणी, मां सिंध्याणी, मां सिंध्याणी, मां सिंध्याणी। थदरी टीचरी लाल लोई, चेटी चंड मां भी मलाया, इष्ट देव मुझ झूलण साईं, गुरु बाबे ते सीस निवाया। बहिराणे में छिज मचाए, बहिराणे में छिज मचाए, पाया पोशाक शहाणी। मां सिंध्याणी, मां सिंध्याणी, मां सिंध्याणी, मां सिंध्याणी, मां सिंध्याणी, मां सिंध्याणी। अम्मा खे कम में हथ वठाया, रंधणे में कराया रोटी, अटो गुआए चांवर सुआए, हण लटन खे सोटी। छंड फूक सां करे सफ़ाई, छंड फूक सां करे सफ़ाई, भरिया मटन में पाणी। मां सिंध्याणी, मां सिंध्याणी, मां सिंध्याणी, मां सिंध्याणी, मां सिंध्याणी, मां सिंध्याणी। पढ़ियल लिखियल मां अंग्रेजी भल आहियां, पर मां सिंधी, हिंदी मराठीअ सां गॾु सिखां थी, अखर 52 सिंधी। बाबा मथे ते हथ घुमाए, बाबा मथे ते हथ घुमाए, चवे थो मां मुंहिंजी राणी। मां सिंध्याणी, मां सिंध्याणी, मां सिंध्याणी, मां सिंध्याणी, मां सिंध्याणी, मां सिंध्याणी। नेक निमाणी सुहिणी सियाणी, नेक निमाणी सुहिणी सियाणी, अमा बाबा जी मासकी लदी न्याणी, अमा बाबा जी मासकी लदी न्याणी। मां सिंध्याणी, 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 मां सिंध्याणी। असां सिंधियुनि लाइ पैसो ज़रूरी आहे, पढ़ाई ज़रूरी आहे, पर गॾोगॾु ज़रूरी आहे कला ॾांहुं रुझाव। तव्हां बि पंहिंजे ॿारनि खे संगीत, नृत्य, गीत, चित्रकारी इन्हनि में अॻियां वधायो ऐं खेनि हौसला अफ़ज़ाई कयो त उहे बि अॻियां वधी सघंदा ऐं कुझु बणी सघंदा।
मुझो ईंदो असगर मुझो ईंदो शानी मुझो ईंदो नंढड़ी झूमाईंदड़ नचाईंदड़ मन खे विंदड़ाईंदड़ नींगड़ीअ जी अॻली पेशकश आहे तव्हांजे साम्हूं। नंढड़ी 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 आहियां अञा त एटम नंढड़ी आहियां नंढड़ी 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 आहियां अञा त एटम नंढड़ी आहियां वॾी बि नेठ त थींदसि माट मुंहिंजो मंगणो कराईंदा कान जॾहिं मां थींदसि अञा त एटम नंढड़ी आहियां नंढड़ी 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 आहियां एट अञा मां नंढड़ी आहियां एट अञा मां नंढड़ी आहियां मुंहिंजा मिठड़ा एट मंगणे खां पोइ छा थींदो मंगणे खां पोइ शादी बि ज़रूरु थींदी घोट चढ़ी घर घोड़ी ईंदो होए घोट चढ़ी घर घोड़ी ईंदो होए वठी नाल मुख नींदो ओ वठी नाल मुख नींदो वठी नाल मुख नींदो छड़ी पिकन जो गरी पुराणो गरी पुराणो गरी पुराणो ओ मां साहुरन जे घर वेंदसि मां साहुरन जे घर वेंदसि अरे वॾी बि नेठ त थींदसि नंढड़ी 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 आहियां अञा त एटम नंढड़ी आहियां नंढड़ी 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 आहियां अञा त एटम नंढड़ी आहियां एट अञा मां नंढड़ी आहियां एट अञा मां नंढड़ी आहियां शादी खां पोइ छा थींदो शादीअ खां पोइ पुट बि त ॼमंदो होए शादीअ खां पोइ पुट बि त ॼमंदो होए मां पीरल नाव धरींदसि मां पीरल नाव धरींदसि मां पीरल नाव धरींदसि पीरल मुंहिंजो वॾड़ो थींदो ॿाहिरि ॿारनि सां खेॾण वेंदो ॿाहिरि ॿारनि सां खेॾण वेंदो मां मानीअ लाइ सॾींदसि मां मानीअ लाइ सॾींदसि मां मानीअ लाइ सॾींदसि ॿारनि खे मानी खां मिठी लॻंदी आहे रांदि सो चवंदो नथो च पीरल चवंदो होए नथो च पीरल चवंदो होए छो त रांदि में रीदल हूंदो मुंहिंजो रांदि में रीदल हूंदो मुंहिंजो रांदि में रीदल हूंदो न त मां वाका करे चवंदसि पीरल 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 हेॾे अचु पीरल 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 हेॾे अचु वाका करे सॾींदसि मां वाका करे सॾींदसि मां वाका करे सॾींदसि पीरल ओ पीरल पीरल पकड़े चोर खे आयो छोकर पी जो माल बचायो छोकर पी जो माल बचायो पंहिंजी जान बचाई ऐं पंहिंजी जान बचाई ऐं पंहिंजी जान बचाई अञा त एटम नंढड़ी आहियां नंढड़ी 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 आहियां अञा त एटम नंढड़ी आहियां नंढड़ी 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 आहियां एट अञा मां नंढड़ी आहियां एट अञा मां नंढड़ी आहियां एट अञा मां नंढड़ी आहियां असां सिंध लाइ पैसो ज़रूरी आहे पढ़ाई ज़रूरी आहे पर गॾोगॾु ज़रूरी आहे कला ॾांहुं रुझाव तव्हां बि पंहिंजे ॿारनि खे संगीत नृत्य गीत चित्रकारी इन्हनि में अॻियां वधायो ऐं खेनि हौसला अफ़ज़ाई कयो त उहे बि अॻियां वधी सघंदा ऐं कुझु बणी सघंदा।